नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे अमरकोट खां ख़बर ॾींदा हलूं त ज़िले चेयरमैन डॉक्टर सैयद नूर अली शाह पारां ज़िले कॉम्प्लेक्स में पाणी जी शदीद खोट जे ख़ात्मे लाइ पाणी कॉन्फ्रेंस कोठाई वई, जंहिंमें पीपी जे मेंबर क़ौमी असेंबली नवाब मोहम्मद यूसुफ टालपुर, पीपी MPA सैयद अली मर्दान शाह, ज़िले वाइस चेयरमैन हाजी बका अली मुराद, राजड़ नवाब यूसुफ टालपुर, डायरेक्टर नारा कैनाल मंजूर मेमन समेत ज़िले जे आबादगार आफिसरनि चूंडियल मेंबर शिरकत कई। इन मौके ते कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे मेंबर क़ौमी असेंबली नवाब यूसुफ टालपुर चयो त सिंध में अवाम पाणी जे फुड़े लाइ परेशान ऐं पंजाब हुकूमत 5 नया डैम तहमीर कराई पई, जंहिं जी साइट्स बाबति मालूमात गॾु कयूं पिया। हिन चयो त हिन डैमनि में हिकु अखोड़ी डैम आहे जंहिं जी लोकेशन बाबति तहक़ीक़ात कयूं पिया, पर जेकॾहिं अखोड़ी अटक लॻ तहमीर थिए पियो त पोइ यकीन सिंध जो पाणी मुतासिर थींदो, ऐं जे ईअं न आहे त पोइ अखोड़ी डैम सिंध लाइ कालाबाग डैम खां बि वधीक ख़तरनाक हूंदो। नवाब यूसुफ टालपुर चयो त अरशद सिंध खे हिसे जो पाणी ॾियण में नाकाम साबित थिए असां 91 जो ठाह बि मुस्तरक तौर क़बूल कयो, पर सिंध खे 91 ठाह मूजिबि पाणी नथो मिले। मूं क़ौमी असेंबली में अंगनि अखरनि सां साबित करे ॾिनो आहे त सिंध खे पाणी ठाह मूजिबि न पर हास्ट्रिकल तहत मिले पियो, जॾहिं त ठाह मूजिबि खोट वारे ॾींहं में सभिनी सूबनि जो बराबरी जे बुनियाद ते पाणी कटो थियणु खपे हा, पर इन जे उबतड़ सिंध जे पाणी ते धाड़ो लॻी रहियो आहे। नारा कैनाल जी मुंड में 400 लिफ्ट मशीनूं ऐं पाइप लॻल आहिनि। हाई कोर्ट ख़त्म करण जो हुकुम ॾिनो, पर अञा ताईं अमल न थियो। हिन चयो त डायरेक्टर नारा कैनाल उमरकोट जे ज़िले में पाणी जी खोट ख़त्म करे रोटेशन हफ़्ते ते आणींदो। पाण खेसि ॿीहर सोनो ताज पाराईंदा। MPA सैयद अली मुराद शाह ख़िताब कंदे चयो त गैर कानूनी पाइप लेफ्ट मशीनूं तोड़े गंदियूं PP वारनि जूं हुजनि या ॿियनि जूं सभु ख़त्म करे पुछड़ी ताईं पाणी पहुचायो वेंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।